नमस्कार। हम बानी सरस यादव चैनल में रवा सबके बहुत बहुत स्वागत बा। देखी जा, आज हमनी के पूरा संसार कोरोना रूपी राक्षस से बहुत परेशान बा। हाहाकार मचल बा पूरा दुनिया में। आई कोरोना रूपी राक्षस मानव के निगल रहल बा, लेकिन घबराए के कोनो जरूरत नहीं है। हमनी के पूरा संसार के जे खोजकर्ता लोग बा उ एकरा खातिर टीका या दवाई लोग खोज रहल बा। हम उम्मीद करतानी कि भविष्य में ये खोजकर्ता लोग ये कोरोना के मारे खातिर, भगावे खातिर जरूर कोनो न कोनो टीका, कोनो न कोनो दवाई लोग खोज ली, ऐसा हमारा पूरा विश्वास बा। देखी, एकरा से कोरोना से बचे खातिर अभी तो कोनो खास दवाई नहीं खे। एकरा से बचे खातिर अभी उपाय बा। एकरा खातिर कई गो उपाय बाड़ी सन, जौना में कि हम कुछ उपाय के गाना के रूप में लिखले बानी आ गाना के रूप में हम एकरा के गा के बताई। वैसे तो हम कोनो गायक ना हई, लेकिन फिर भी हम एकरा के अपने स्वर में, अपने आवाज़ में गाइब। उम्मीद करतानी कि ये गाना रवा सबके बहुत पसंद आई। आज हमारा मन में ऐसा बात आइल है कि कोरोना पर तो और भी वीडियो हमार गोइल बा, जौना के हम दूसरा रूप में ओकरा के बोल के वीडियो बनौले बानी। लेकिन आज हमारा मन में ऐसा विचार आइल है कि गाना के रूप में भी एकरा के हमरा बनावे के चाही कि कोरोना से कैसे बचाव हो सकेला। तो हम एकरा के बैठ के आज गाना लिखली हाँ। एकरा के हम अपना आवाज़ में, अपना स्वर में रवा सबके सुनावे जातानी। रवा सब सुनी कि गाना कैसन बा, रवा सबके का संदेश दे रहल बा, बचे के का उपाय बता रहल बा। रवा सब कमेंट में बताइब जा कि हमार गाना रवा सबके कैसन लागल हो। और रवा सब हमार गाना सुन के बचे के उपाय रवा सब करतन जा कि नहीं जा करत। तो आई सुनी जा यह गाना के। गाना बा कि आइल कोरोना महामारी, आइल कोरोना महामारी, फेंक दिए केरावा कबारी। आइल कोरोना महामारी, फेंक दिए केरावा कबारी। एकरा से रावा सभे मत घबराई, बचे खातिर बाटे बहुते उपाय। एकरा से रावा सभे मत घबराई, बचे खातिर बाटे बहुते उपाय। देखाई मत आपन लाचारी, देखाई मत आपन लाचारी, फेंक दिए केरावा कबारी। देखाई मत आपन लाचारी, फेंक दिए केरावा कबारी। दूसरा अंतरा बा, मास्क रवा पहिनी दूरे से बतियाई, भीड़ भाड़ में रावा कबो मोती जाई। मास्क रवा पहिनी दूरे से बतियाई, भीड़ भाड़ में रावा कबो मोती जाई। उपाय वाला कद काम जारी, उपाय वाला कद काम जारी, फेंक दिए केरावा कबारी। उपाय वाला कद काम जारी, फेंक दिए केरावा कबारी। अंतिम अंतरा बा, हाथ मत मिलाई नमस्ते रवा करी, मांस मछली अंडा पर टूट के मत परी।
हाथ मत मिलाई नमस्ते रवा करी, मांस मछली अंडा पर टूट के मत परी, कपड़ा के घामा पसारी, कपड़ा के घामा पसारी, फेंक दिए केरावा कबारी, कपड़ा के घामा पसारी, फेंक दिए केरावा कबारी, आइल कोरोना महामारी, फेंक दिए केरावा कबारी, आइल कोरोना महामारी, फेंक दिए केरावा कबारी, आइल कोरोना महामारी, फेंक दिए केरावा कबारी। साथी भाई एवं बहन लोग, देखी हम उम्मीद करतानी कि ये गाना रवा सबके बहुत अच्छा लागल हुई, बहुत पसंद आयल हुई। ये गाना से रवा सब शिक्षा लेवे के कोशिश करब जा, आ ये गाना के रवा सब ज़्यादा से ज़्यादा शेयर करे के कोशिश करब जा, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग ये गाना से संदेश लेके अपना के कोरोना से बचे खातिर उपाय लोग कर सके। अंत में हम यह कहल चाहब कि वीडियो बनावे का हमार मेन मकसद ये बा कि कोरोना से हमन के कैसे बचल जाए। एक और भी वीडियो हमार गोइल बा, आज भी ये वीडियो हमार गाना के जा रहल बा। एक बाद भी हम कोरोना पर वीडियो बना के अपना चैनल पर डालब, जौन के रवा सबके देखे सुने के मिली, आ ओकरा से रवा सब संदेश लेब जा, शिक्षा लेब जा कि हम वीडियो के माध्यम से रवा सबके का बतौली हाँ का बतावे जा रहल बानी। तो बस और विशेष संवाद का कहीं समझदार खातिर इशारा काफ़ी होला। बस हम यह कहब कि हमरो चैनल पर रवा सब ध्यान दी जाए, कि आगे बढ़ावे के कोशिश करी जा। हम अपना चैनल से बहुत अच्छा अच्छा चीज़ दे रहल बानी, कई प्रकार के चीज़ दे रहल बानी। एक पर ध्यान देवे के बा, रवे सब हमनी नियर आदमी के आगे बढ़ा सकीला जा, ना तो नीचे गिरा सकीला जा। इसे हम यह कहब कि रवा सब ध्यान दी जा। आ जे हमारा चैनल के सब्सक्राइब ना कैले हुई उ सब्सक्राइब करे के कष्ट करो, और साथ में बेल आइकन भी रवा सब दबा दे जा, ताकि हमारे वीडियो जाए के सबसे पहले रवा सबके मोबाइल पर संकेत मिल सके। और साथ में कमेंट में भी बताई जाए कि हमार गाना कैसन लागल, आ हमरा आगे फिर कैसन वीडियो बनावे के चाही, आदि आदि बात के जानकारी रवा सब कमेंट के माध्यम से देव जा। बस आज अतने, नमस्कार, धन्यवाद।